जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया ब्लॉग म। त कैसे हव आप मन, आप मन काम बुता कैसे चलत हे जी, कमेंट करके जरूर बताहू। त संगवारी हो, मैं ह आज बहुत खुश हव, खुश एकर सेती हव कि मैं ह अभी जाहूँ तीजा। अउ मोर भैया आने वाला हे संगवारी हो, अभी आए नहीं हे, मतलब निकल गे ऐसे करके बताइस हवय मोला। त मैं ह बहुत ज़्यादा खुश हव, अतना खुश तो मैं ह बताओ जी, अतना खुश तो मैं अपन पहली तीजा में रहे, अतना खुश हव आज। काबर खुश? काबर? जाना तो है, तुम का बताओ? ना बेटू? चार्जर होगा, चार्जर। ना बेटू? ए रो रे, इसका दांत दर्द दे रहा ना बेटू। हम लोग मामा सब जाएंगे ना गाँव, मामा गाँव। पापा को छोड़ के जाओगी? रो रही है मेरी बेटू। अब मेरी असली बेटी को देखो, ये आते, ये आते मेरी बेटू, इसका आदत, या रे। बाय बाय बोल दे। बाय बाय संगवारी हो, मैं मामा गाँव जा रही हूँ, बोल दे। बोल दो। ओ, अपने में खुश हवय संगवारी हो, अपने में बिजी हवय। तो चलो, मैं ह एला अब चाय सवाय ह खाना दे देथों संगवारी, तो ओकर बाद मिलथों आप मन से। तो ये ह अभी आवत हे खाना खाए ला, और अभी लगभग ना बजत हे, कै बजत होही जी? वैसे कहाँ दिख 4 बजत होही, 4। हाँ, दिख गे दे, 4:30 हो गे। और अभी आथे खाना खाए बर, आदमी आ रहिस हे, थोड़ा लेट हो गे हे। अब एती बर हो गे हवय मोर बैग पैक करे हूँ आज मैं अपन खुद से। असन ऐसे एक दरी गाँव जात रहे त एक झन पैक करत रहे ना जी, पहली बार मैं पैक करे हूँ। तो सोच सकत हव मैं कितना खुश हूँ। ना भैया, खुश है ना? जानू, मेरे को छोड़ के जा रही, जानू, छोड़ के जा रही है। तुम मेरे को छोड़ के जा रही हो। कौन पोटारेगा आपको? कौन खिलाएगा? अरे, आधा हिंदी, आधा छत्तीसगढ़ी। कोन खिलाही बेटी तोला रे? कोन खिलाही बोलथों? खिलाही वाला बात नहीं, तैं खुद बोल, नहीं रह सकत तो रोवत हव, ठीक है। तो वो रोवत हवय, बच्चा। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, खाना दे देथों, ओकर बाद मिलहूँ आप मन से। काबर तोर इच्छा नहीं है? हैं? हैं? काबर तोर खाए के इच्छा नहीं? अब बता ना, वीडियो बता ना, वीडियो में बता। तुमन जात हव तो नहीं खात हव। हाँ, नहीं खाते। यही उसने कहा संगवारी हो, खाए के इच्छा नहीं है। खा ले जी, खाना वाला मिस करबे 4-5 दिन। अभी 15 दिन नहीं आवों। समझे? खा ले वो, खा ले। सही में का चेहरा उतर के दिखा जी। रोवे का भी चाहिए। ना बेटी हो। ये देखो, मोर दूनों बेटी रे, दो लाडली खुश सगे। ना बेटू? अरे। मोर बेटू के तबीयत अभी थोड़ा ठीक नहीं हो संगवारी हो, अभी भी बुखार हे, चढ़ा लेथे, छोड़ देथे, फिर आ जाथे ना बेटू। अब चलो, ब्लॉग में बने रहो आप मन। डरा दी दीदी को। कैसे डरा दी दीदी को? हाँ। आपको पका के कौन सोएगा मोटू? नींद नहीं पड़ेगा मेरा रे, मत जाओ ना यार। वाह रे, फिर आधा हिंदी, आधा छत्तीसगढ़ी। काय मोटू? छत्तीसगढ़ी पुटिया ले ना बेटू। बेटी, मत जा ना बेटी, मत। जल्दी आ जावे जी, जल्दी आवे। हाँ, हाँ। मत जावा ना वो भैया ना। काबर नहीं जाबो? हमार भैया लेगे ला आत ना बेटू, मामू लेगे ला आती। हैं? मत जाओ ना गाँव। जाओगी रे? गाँव जाओगी? ओ, ह त अपन दादी घर जाओ के रोवत हे। हाँ। तो दादी घर जाओगी रे? हाँ। सही तो, पूछ ना ओकरे जगह। हाँ रे, दादी घर जावे? बुआ मन के घर जावे? हाँ, हाँ, ओकरे सेती हरे। रात नहीं जाओ कहिके। खपरा घर जावे कि थोड़ा है? खपरा घर में जाबो। बंगला भाठा, बंगला भाठा। बंगला भाठा। संगवारी हो, हमर दादू पहुंच गे हे मोला लेगे बर। चाय पियत हे, बस चाय बस बनाए हन एकर मन के लिए ना दादू। ए दे एकर फूफा कुछ नहीं लाए, हम का कर सकते हैं भाई? बुझी, ये कुछ नहीं बोलत हे ना बेटू। ये बेटू हमला देख तो। कैसे हंस रही है? जल्दी फिर चाय फिर चलते हैं, चाय बिस्किट खा। अब गाँव जाना है ना, बोलो। हाँ, बाबू। तो ले वाला है सेकंड दादू। चला संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मैं जावत हूँ। ना बेटू, बेटू खुश से गाँव जात हूँ कि ना बेटू? ये देखो, लाया असली तो है खाए कहूला। ये दे। हमन मइके लेके जाबो, एकर पापा बर नहीं छोड़न। ना बेटू? ना बेटू? या। जा बेटू, जल्दी खाएं, फिर चलेंगे। हाँ? क्या? अंदर नहीं घुस रहा? ला, तोड़। तोड़ के खाओ ना। चल। ये दे, जल्दी, जल्दी। खुश रही, खुश रही। इसको पकड़ो ना, पापा पकड़ो। नो ना भाई, मैं पकड़ लेता हूँ। संगवारी हो, देख सकता हूँ, ये ला विदा करत हूँ मैं। ओकर भाई मन वो निकल गए हैं, भैया मन ह। ये दे जात हे। संगवारी हो, देख सकता हूँ, ओकर बैग ला मैं लेगत हूँ। जा, जात हे भाई, पिज्जा पूरा जात हे गा। जल्दी आहो जी। गाड़ी स्टार्ट हो गया। ये देखो। ये लो। भाई के जी, मत जा जी, मत जा। आ जा जी, आ जा। ए ले, एकर शकल देखे के लायक है, ये दे। ये दे। अब कैसे हंस रही है ये? अरे, आप देखो। ए दी, बाय बाय। बाय करो भाभी, चलो बाय बाय करो। केवल ज्यादा सज रहे हैं। तो बेटू बाय करो, बाय बाय बिलाईगढ़ बोल दे। बाय बाय संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो ना दादू। अभी बहुत सारा ब्लॉग आहे ना दादू। टाटा।